यहाँ तक हाल बा भाई लोग सारी विरोधी के बजा दिले बाजा हमरे नामो भी आईपी राजा अने बोले भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार अरे हाँ अपन हिट मशीन खेसारी यादव के मैंगो स्पेशल सॉन्ग रिलीज के जा रहा बा। अरे बोले जौन गाना के टाइटल बा आम पाकल। अरे बोले गाना कब तक होता कवना चैनल पर तो कौ तरीके रिलीज कर जाता गाना कैसन होकल बा पूरा फुल जानकारी मिली तो लोग के ये वाला वीडियो में। तो तोले ये वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब निकलने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग तो लोग सबसे पहले बता दी कि हाँ गाना के लिखले के बाद गाना के लिखले बड़न अखिलेश काश्यप। अरे हाँ भाई आम पागल गाना लिखले बड़न अखिलेश काश्यप। बाकी तो लोग गाना में म्यूजिक सुने के मिली आर्या शर्मा के। अरे हाँ आम पागल गाना में म्यूजिक सुने के मिली तो लोग आर्या शर्मा के। बाकी बात कर लिया कि हाँ गाना कैसा निकला बता गाना बहुत ही बेस्ट और बहुत ही मस्त और बहुत ही खतरनाक निकला बा। अरे हाँ बोलो मैंगो स्पेशल सॉन्ग बा खेसारी यादव के और बहुत ही बेस्ट और बहुत ही मस्त और बहुत ही खतरनाक होके बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना गईले बड़न भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार खेसारी यादव और शिल्पी राज। अरे मतलब भोजपुरी का ट्रेंडिंग स्टार खेसारी यादव और शिल्पी राज दोनों ने मिलकर गाना गईले बा। बाकी तो लोग बता दी कि हाँ गाना कौना चैनल पर रिलीज होकर बता अन्नपूर्णा फिल्म से हो सकता। अरे हाँ बोले खेसारी यादव के ये वाला गाना आम पागल अन्नपूर्णा फिल्म पे हो सकता गाय के गाना के लिखले बड़न अखिलेश काश्यप और खेसारी यादव के अन्नपूर्णा फिल्म से गाना अला भी कितना दिन हो गल बा तो हो सके कि अन्नपूर्णा फिल्म पे खेसारी यादव के गाना आ जाए। अरे बोले तो लोग स्क्रीन पर देख सकते रही रानी एक्टर भी अपना इंस्टाग्राम पोस्ट कैले बड़ी पहल का आम वाला फोटो खेसारी यादव और रानी एक्टर के साथ तो लोग देख सकते हैं स्क्रीन पर फोटो पोस्ट कैले बड़ी रानी एक्टर अपना इंस्टा आईडी पर। बाकी तो लोग बता दी कि हाँ वीडियो फॉर्मेट में देखे के मिले तो लोग ट्रेंडिंग स्टार खेसारी यादव और रानी एक्टर। अरे बोलो रानी एक्टर और खेसारी यादव तो लोग वीडियो फॉर्मेट में देखे के मिलियन। भाई गाना बहुत ही खतरनाक बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बात है गाना के तो लोग मिस मत कर लेंगे। बाकी बात कर लेंगे कि हाँ गाना कब तक रिलीज होके आला बता गाना बहुत ही जल्द रिलीज होके आला बा। अरे बोलो आम के सीजन आवे वाला बा और यही में तो लोग एगो तागड़ा एगो ब्लास्ट मैंगो स्पेशल सॉन्ग सुने के मिली खेसारी यादव के तो लोग वेट कर लगिन। भाई तो लोग बता दी कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी यादव के बहुत ही अच्छा भोजपुरी सॉन्ग मतलब शूट कर के रखल बा तो लोग बारी बारी करके हर गाना सुने के मिली तो लोग दिल थाम के बैठल हैं। खेसारी यादव के बहुत ही खतरनाक गाना आवता तो लोग मार्केट में सुने के मिले। बाकी तो लोग बता दी कि हम भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी यादव के मैंगो स्पेशल सॉन्ग बहुत जल्द आवे वाला बा। बाकी तो लोग वीडियो कैसा लगल अच्छा लगल हो तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें वीडियो के शेयर कर लें। बाकी तो लोग भी खेसारी यादव के फैन बढ़ लें तो एक अच्छा सा कमेंट जरूर कर लेंगे। बाकी यहाँ तक तो लोग वीडियो देखे खातिर